मुंहिंजी ज़ाती बेइज़ती ऐं मुंहिंजे ख़ानदान ते बेरहमती जे लॻल दाग़ सबबि ख़बरदार हुअसि, तंहिं करे दुश्मन सां जंग करण ऐं बदिलो वठणु अणटर हो। मूंखे तुंहिंजे पाकदामनीअ वर्ता बाबति शक ऐं बेएतबारी थी पई आहे। तुंहिंजो मुंहिंजे अॻियां हाज़िर रहण सां मूंखे एतिरी तकलीफ़ थी आहे जेतिरी तकलीफ़ अखियुनि ॾुखंदड़ माण्हूअ खे बती अॻियां रखण सां थींदी आहे। तंहिं करे आउं तोखे मोकल थो ॾियां त तुंहिंजे अॻियां 10 ई ॾिसूं मौजूदु आहिनि। तूं जेॾां बि चाहीं वञी सघीं थी। मुंहिंजो तोसां हाणे को बि तालुक़ु न रहंदो, छो त जेका औरत कंहिं गैर जे हरम में रही हुजे तंहिंखे को इज़त वारो माण्हू पाण वटि वरी कीअं रहणु क़बूलु कंदो। तूं रावण जे अंज में रही चुकी, तंहिं करे आउं जेको अज़ीम ख़ानदान जो फ़र्दु आहियां कहिड़ी परगुनाहनि खां पाक बनाए पाण वटि रहियां। रावण खां तोखे मोटाइण वारो मक़सदु मूं पूरो कयो, बाक़ी हाणे तोसां वास्तो न रहंदो। तूं जेॾां वणई हली वञ। तूं पंहिंजी मर्ज़ीअ सां मुंहिंजे भाइरनि लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न या सुग्री या बेशन या राक्षस मां जंहिं ॾांहुं बि वञणु चाहीं हली वञ। यकीनन रावण तुंहिंजो बेमिसाल कुदरती हुस्न ॾिसी तोखे अगवा कयो ऐं पंहिंजे महल में रहायो, त पोइ तुंहिंजी इज़त जो भरम बि कोन रखियईं। सीता जंहिंसां अॻे हमेशह प्यार ऐं ख़ुशीअ सां ॻाल्हायो वेंदो हो ऐं संदसि तमामु घणी तहज़ीम कई वेंदी हुई, तंहिंसां जो संदसि भाईंदड़ ऐं बेहद प्यार कंदड़ वर हेॾे मजमूए साम्हूं वॾी तहदीक कई ऐं त्याग ॾियण जो ऐलान कयो। तंहिं ॻाल्हि खेसि निहायत घाए विधो हो ऐं बेअख़्तियार रोअण लॻी ऐं ॾकणी वठी वियसि। संदसि पतीअ जे लफ़्ज़नि तीरनि मिसल संदसि दिलि घाए विधी ऐं उहा शर्म में ॿुॾी वई। ख़ौफ़ ऐं ॾकनि ते कंबंदे सरे रामचंद्र सां मुखातिब थींदे चयाईं त ए सूर्या पुरुष, तूं मूंखे आम माण्हुनि वांगुरु ख़सीस औरत खे छुंझंदड़ नरवा लफ़्ज़ छो थो ॻाल्हाईं। ए जोधा, आउं साख सां चवां थी त हर तरह सती जती ऐं तुंहिंजी इज़त जे लाइक़ु आहियां। अफ़सोस जो ॿियनि औरतुनि जो किरदारु ॾिसी मूंखे बि उन्हनि वांगुरु सम्झी मूं ते एतबार नथो आणी। मुंहिंजी क़िस्मत में ईअं हो सो थियो, बाक़ी तूं मूंखे सुञाणी थो त आउं का ख़ुशीअ सां हिन ज़ालिम सां कान आई हुयसि। बत मुंहिंजो वाक़िफ़ बंदो में हो, पर दिलि ऐं दिमाग़ में तुंहिंजी वफ़ा ऐं प्यारु हो। हिकिड़ी कैदियाणी जी हैसियत में आउं वधीक भला छा थी करे सघियुसि। तोसां गॾु रहंदे मूं तोसां जंहिं पर प्यारु कयो पाण वटि उन जो पको सबूत हूंदे बि अॼु तूं मूंखे नथो सुञाणी। तुंहिंजे हिन निर्वाह रवश मूंखे नाक़ाबिल इतलाफ़ ॾुखु रसायो आहे। तूं जॾहिं पंहिंजे जंगी जोधो हनुमान साहिबु ख़बरचार वठण लाइ लिंका मोकिलियो हो तो तॾहिं मूंखे क़बूलु करण खां इनकार छो कोन कयो ऐं ईअं चवाए छो न मोकिलियो। जेकॾहिं तूं हुनजे हथां मूंखे छॾे ॾियण जो नियापो पहुचाईं हा त आउं जेकर इन वक़्तु ई हुनजे अॻियां पाण खे मारे छॾियां हा ऐं तोखे हेॾी सारी जंग मल्हाइण न पवे हा ऐं न वरी तुंहिंजे हज़ारे सिपाहियुनि ऐं दोस्तनि जी ज़िंदगियुनि जो नुक़सानु थिए हा। ऐं शींहं मुड़ुस तियश में अची हिकु औरत जे ख़िलाफ़ु ग़लति फ़ैसिलो करे तूं हिकिड़ी ख़सीस माण्हूअ जो किरदारु अदा कयो आहे। समूरनि माण्हुनि सां गॾु तूं मूंखे सुञाणी थो त आउं पिणु जंका ख़ानदान जे अज़ीम नाले सां सॾिजां थी ऐं धरती माता जी ॼाई आहियां। तंहिं हूंदे बि तूं मुंहिंजी इज़त ऐं अज़मत जो को बि क़दुरु कोन कयो। पंहिंजो नंढपिण में ई कबे जो थी वञणु, मुंहिंजो तोसां मोहबत वारो सबा ऐं कुर्ब तूं पंहिंजी अनाह जी नज़र करे छॾियो। सीता रामचंद्र खे चवंदे ऐं रोअंदे रही नेठि संदसि हैरान ऐं परेशान ॾियणु लक्ष्मण खे चयाईं त मूं सां थियल सितम ज़रिकीअ जो हाणे फ़क़ति हिकिड़ो ई इलाजु आहे त तव्हां पाए जो वॾो आड़ा ॿारियो त आउं हिन मजमूए अॻियां पाण खे साड़े मारे छॾियां, छो त तुंहिंजे भाउ जे इन्हनि मेड़नि ऐं ताननि मूंखे हूअं बि तबाह करे छॾियो आहे। तंहिं करे आउं इहे तहमतूं बर्दाश्त करे जीअरे रही नथी सघां। श्रीमती सीता जा इहे लफ़्ज़ ॿुधी फ़िलहालु त लक्ष्मण ख़ौफ़ में हजी वियो, पर पाण संभाले पंहिंजे भाउ श्री रामचंद्र ॾांहुं सवालिया निगाहनि सां ॾिसणु लॻो त जीअं संदसि उन रथ जी तहमील कंदे आड़ा तयारु करायो वञे। अग्नि तयारु थियण दौरान श्री रामचंद्र कावड़ में एतिरो त गज़बनाक थी बीठो हो जो संदसि लश्कर ऐं दोस्तनि यारनि मां कंहिं बि शख़्स खे संदसि ॻाल्हाइण जी जुरत कान थी सघी। एतिरे क़दुरु जो मंझंदि निहारण जी बि कंहिं में हिमत कान हुई। जॾहिं आड़ा तयारु थी दॻण लॻो तॾहिं श्रीमती सीता हैरान ऐं सरगर्दान श्री रामचंद्र जे चौधारी फेरा ॾींदे ब्रह्मण ऐं देवताउनि जी प्रार्थना कंदे ॿिए हथ जोड़े अची मच फिटी बीठी ऐं चवणु लॻी त समूरनि साह वारनि ते शायदि रहण वारा अग्नि देवता, जेतोणीकि मुंहिंजी दिलि में श्री रामचंद्र लाइ कॾहिं बि बेवफ़ाई जो ख़्यालु पैदा कोन थियो आहे, पर हू मूंखे हाणे दाग़दार ऐं ऐबदार सम्झे थो जॾहिं त आउं बिल्कुलु सती जती आहियां। तंहिं करे ए जाननि खे ॼाणींदड़ अग्नि देवता मुंहिंजो भरम रखंदे मुंहिंजी मुकमल हिफ़ाज़त कजो, छो त आउं हाणे फ़क़ति तो में ई उमेदु रखी पाण खे तुंहिंजे हवाले करियां थी।
ए लफ़्ज़ चवंदे आड़ा खे फेरा ॾींदे सीता पाण खे ओचितो मच में उछलाए विधो। सीता जो मच में ॻणण वारो दुखदायक नज़ारो समूरनि हाज़िरनि ॾिठो, जंहिंमें ॿार तोड़े ॿुढा बि शामिल हुआ। ईअं ई भायो ॼण त सीता सोन मिसल बाहि जे कोठारे में कंदन थियण लाइ पाण खे अग्नीअ में उछलाए विधो। ॾिसण वारनि ॾिठो ऐं उन्हनि खां सवाइ ब्राह्मण ऋषियुनि ऐं देवताउनि पिणु ॾिठो त हिन ग़ज़ाली चशम ख़ुशकिस्मत औरत अग्नि देवता खे पंहिंजी जान जो नज़रानो भली अबत पेश कयो। तॾहिं अग्नि देवता पराका श्री रामचंद्र सां मुखातिब थींदे चयो त हे रामचंद्र, ही सीता राणी हर ऐब खां पाक आहे ऐं ॻाल्हि सूंहं तोड़े नज़र जे लिहाज़ खां कंहिं बि तरह हीअ तुंहिंजे ख़ूबियुनि जे बराबरि आहे। हीअ पंहिंजी मर्ज़ीअ सां न पर अकेली हुअण जी सूरत में रावण हिन खे ज़ोरी अगवा करे वियो हो, जंहिंखे पंहिंजे जादुई ताक़त जो गुरूर हो। शहज़ादी, जंहिं वक़्तु रावण जे महल ॾाइण में ऐं जिननि जे पहिरे हेठि नज़र बंदि हुई, तॾहिं बि दिलि में तुंहिंजे नाम जो विर्द पई कयईं ऐं तुंहिंजे आसिरे ते रही हुई। इन्हनि पुछड़ियुनि औरतुनि खेसि शशरत जूं केतिरियूं ई लालचूं ॾिनियूं ऐं इनकार करण जी सूरत में खेसि अज़ियतूं ॾियण जूं धमकियूं ॾिनऊं, पर रावण जो को बि ख़्यालु दिलि में न आंदाई ऐं हर वक़्तु तुंहिंजे ख़्यालनि में महू रहंदी हुई। हीअ मुकमल तौर ते पाक ऐं साफ़ ऐं सती जती आहे। मुंहिंजो तोखे हुकुम आहे त सीता खे पाण सां रहाए ऐं कंहिं बि क़िस्म जो तानो ऐं तनक़ीद न कई वञे। अग्नि देवता जे हिन लफ़्ज़नि श्री रामचंद्र जे दिलि में ख़ुशीअ जा टिमटार करे छॾे ऐं हिन सराईअ वारी झलक ॾेखारींदे अग्नि देवता खे वराणियो त माण्हुनि जे आम नियम मूजिबि सीता जे लाइ इहो ज़रूरी हो त हू डाग चढ़ी पाण खे सचो साबित करे, छो त उहा ज़ालिम रावण वटि काफ़ी अरसो ताईं क़ैद हुई। जेकॾहिं आउं ख़ासि इहो इम्तिहान वठां हा त माण्हुनि खे इहा ॻाल्हि करण में का बि हिबक कान थिए हा त मां राजा दुस्तरित जो अशराफ पुटु विकाम देवता जे तीर जो शिकार थी जंकी याने सीता खे साण रखियो वेठो आहे। मूंखे यकीन हो त मूंखां सवाइ सीता जी दिलि में ॿिए कंहिं जे लाइ का बि जाइ कान्हे। रावण हिन जे दिलि वठण जी हरगिज़ लाइक़ु न हो, छो त सीता जे पाकदामनी ख़ुदि हिन जे निगाहबान हुई। पोइ समुंड खणी उथली पवे पर हू पंहिंजो सत सलामत रखण जी ख़ुदि ई क़ाबिल आहे। तंहिं करे समूरी ख़ुदि सरी ऐं हठ जे बावजूदि जीअं कंहिं आग जे शोले खे जले न सघियो आहे, अहिड़ीअ तरह रावण पिणु माइथिली याने सीता खे वेझो वञी न सघियो। हीअ पाकीज़ा औरत मूं खां सवाइ कंहिं बि ॿिए शख़्स सां वाबस्ता न आहे। उहा मूंसां ईअं गॾु आहे जीअं सिज सां संदसि रोशनी गॾु हूंदी आहे। हिन जी पाकीज़गी पधरी आहे। आउं खेसि हिकु अज़ीम सूरमीअ तौरु ख़राज अक़ीदत पेश करियां थो। मूं त इहो निहायत वाजिबी थींदो त आउं अवियां समूरनि जहाननि जे हाकिम देवताउनि जी हिदायत ऐं सुहिणी सलाह खे मान ॾियां। रावण ते हासिलु कयल फ़तह ऐं सीता खे पाकीज़ा औरत जी हैसियत में वरी हासिलु करण सां ख़ुशीअ में टिमटार श्री रामचंद्र पंहिंजे अज़ीम मक़सद जे सिलसिले में पूॼा पाठ ऐं ॿियूं धर्मी रस्मूं अदा कयूं ऐं सीता साणु करे पंहिंजे वतन ॾांहुं राही थियो।